ধ্বংস করে দেওয়া স্বর্গপুরকু দেবগণକୁ ମାରି ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରକୁ ମାରିବା। ମୋ ସାନ ଭାଇ ଭଦ୍ରମାନଙ୍କୁ ମାରିଛି ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ଆଉ ତାକୁ ଛାଡ଼ିବା ନାହିଁ। ହଁ ଭାଇ ତେବେ ଠିକ ଅଛି, ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଯାଇ ଧ୍ୱଂସ କରିଦେବା ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ। ଚାଲେ ଭାଇ ଚାଲ ଯିବା ସ୍ୱର୍ଗପୁର। स्वर्गपुरे जाई इंद्रदेव कुमारी भी आजी से जाने नहीं हिड़िकिर पुत्र घटक कचबली भीम पुत्र घटक कचबली हमें बेड़ी भाई अछु बेलवाली पुत्र बेलासेन हिड़िकिर पुत्र घटक कच पिता हमर भीमसेन अर्जुन पुत्र नागा अर्जुन समुद्र पुत्र अभिमन्यु नागबली पुत्र नागा अर्जुन आमे चारि भाई जाई निश्चय इंद्र देव को खंड खंड करी मारिबु चलो भाई आओ भाई घटक